विक्रम संवत 2071 री बात है। परचो केवूं नखतेश रो, बीरा देसणो करी बात है। ब्राह्मण कुल रे माय तारू राम जी नाम है। दो भाइयों री जोड़, ज्यारे मोटो बजरंग राम है। छोटो भाई गोपाल, भतीजी रो पेट री बीमारी आई भारी। दिन दोय दुखियो पेट कोई नहीं मेट सकियो भाई रे। मेमा केवूं नखतेश री, गांव देसणो करे माई। अरे काका भतीजी रो कई कहणो बीरा रे, काके भतीजी रो कई कहणो। आ तो भतीजी इंदिरा बाई नो, ए पेट घणो दुखे रे बीरा मारा। ए काके जी री आत्मा कलपे रे। काका गोपाल जी पवन करे, गांव बेलासर रे माय। राम दयाल जी ने वो कयो रे बीरा मारा। भाणजी रो थारी रो पेट दुखे रे। राम दयाल जी ने पवन कियो। पवन लगायो बेलासर में, होई सीधोड़ी बात मायड़ा, पवन लगायो बेलासर में। अरे होई सीधी बात बना रे, होई सीधी बात। राम दयाल जी केवे बातां, राम दयाल जी केवे बातां, पवन लगायो जाई। हे बना री जोत कर ले भाईड़ा, भभूति आगो दे। बना री जोत कर ले भाई, भभूति दे। गाँव देसणो के जात ब्राह्मण, हरे तारू राम जी रा लाल भाईड़ा, गाँव देसणो के जात ब्राह्मण तारू राम जी रा लाल रे, तारू राम जी रा लाल। अरे पोती दुख पावे रे बीरा, पोती दुख पावे बीरा। ए कुण बचावे जान, कुण बचावे जान। अरे भाई बंधु केवे रे बीरा, अपन देश री नार। भाई बंधु केवे भाईड़ा, अपन देश री नार। नखत बना ने याद किया जद, ए दीनी रे भभूति बिराजाय रही। गाम रे देशनोक जात बिरामण ने, ए तारू रे राम जी रा लाल रही। गाम रे देशनोक जात बिरामण। हे सिद्धां री भभूति वीरा, तन मन से दीनी, तन मन से दीनी ओ। अरे सिद्धां राखी रे भगत री रे लाज ओ। एक पलक में रे पेट ठहरियो, मेटी बीमारी धणी जाण। कानू सिंह रा कंवर नखत सिद्ध, ए हुकम दियो रे नखतेश। कानू सिंह रा रे कंवर नखत सिद्ध, ए रे। बोले सिद्ध सोलंकी महाराज की जय हो। तो भगता, अरे सा। विक्रम संवत 2071 री बात। बात। और देशनोक री महिमा है। वाह। परचो नखत रो है। आज। और दियो नखत बना है। हाँ। और भगता, देशनोक रे माने तारू राम जी ब्राह्मण। वाह। दो बेटा। आसा। राम लक्ष्मण रो जोड़ो, झड़ूला उड़े फर फुर भूरा भूरा झींटिया। दियो, दियो, दियो। अब हाँ। बीजा का पोती रो पेट एड़ो जलियो। आस। अबे जी कोई देखे, अल्लाह तौबा करती ने देखे नी जण के छोरी मरी। अल्लाह। और अपन देख सीधी नाड़ है, और नाड़ रो कई भरोसो, फाट जावे। हाँ। और मने बे बे घणो री नाड़ो फाटी है। हाँ। कई केवे डॉक्टर ही तो के हार्ट अटैक हो गयो, अटैक कोनी, पूरो नाड़ रो अटैक होयो। आसा। अपेंडिक्स नाड़ है। अरे। अस्पताल रो इलाज करो फुर्ती हूँ। हाँ। अब गोपाल जी फोन लगायो। हाँ। आजकल फोन लगावणे री जरूरत कोनी, आंगलियों टच करता ही तार लागे। अल्लाह, को जण भीत माथे आंगली टच करी है। अरे, टुनन टुनन फोन बाजियो, रामदयाल जी उठायो, कह्यो रे गोपाल जी, कई हुयो? के भतीजी रो पेट बाप जी कोजी ढाळे रो दुखे। अल्लाह तौबा करे, इतो पेट भयंकर दुखे। दुखे है। और छोरी मरी। कोई इलाज बताओ नी हो। कह्यो, यूं कर, तू जोत कर बना री। आसा। और तीन बार आखो और भभूति दे दे। दे दे। कह्यो, बाप जी, आखा रो तो मने हिसाब ढाळे ठा कोनी रू, थे को तो जोत हूँ कर दूं। हाँ। के तू कूड़ी हाची भभूति आखो दे दे। दे दे, दे दे। तीन बार आखो लियो, नौ नौ कण आया, भतीजी ने दियो, घंटा भर में आराम आ गयो। अल्लाह। जणे विश्वास हो गयो घरां ने के वास्ते में बना है। अगला बैठा जी करो जी दाब गयो के हाँ बना है, क्या बना है? खाली 10 मिनट बाकी कणी कणी विश्वास टूट जावे। टूट जावे, टूट जावे। तो बी जगह किसी प्रकार रो भगता। हाँ। दूसरे दिन। हाँ। पेट भेळे पाछो दुखणो हरू हो जावे। हो जावे। और गोपाल जी फाया फिटा हुए के लो भाई बना बात तो राखी थी, पण वो भेळे पाछो कई हो गयो, कई हाँ। अरे भाई रे बंधु केवे कुटुंब परिवार थारो, अरे करो बीकानेरी बोले, कलम रा कोनी बोलिए गोपाल री। ए नखत भतीजी रो पेट घणो दुखे, इंदिरा बाई री जान बचाओ धणी। ए नैणियां में नीर बोलियो ढलकावे। कई कई भगत ढोढाई बोले बोले। ए बोने नखत बना परको दिखायो। गाम रे देसां में जात रा ब्राह्मण। जय हो। तो भक्तां, हाँ सा। अब आड़ोसी पाड़ोसी भाई बंधु कह रे बेटी रा बाप, ओ बावड़ो केड़ो होयो है। देखो नखत बना रो दीवानो होयो है। अरे। ओ नुवो भोपो बिणियो के ना है? हाँ सा। ई छोरी रे तो अपेंडिक्स री नाड़, पेट री बीमारी है, बेटी रा बाप नकद बना, नकद बना, काई करी नकद बना? काई करे नकद बना? हाँ। जाके छोड़ांगे नकद बना। आके काढे ठाला फूला, छोलियोड़ा काचर काढे। हाँ। अब गोपाल जी के योरी भावी। हाँ। बना थे जाणो। गोपाल जी ने तो काठो नकद बना रो नाम पकड़ोड़ो। अरे, बीज आगा। ओहो। गाड़ी कर ली। अल्लाह, अल्लाह। गाड़ी वाला ही डोडा बोले ठाला फूला। बीकानेर जावणी तैयारी कर ली। गोपाल जी के नखत बना री धाम हालो। के किसो नखत बनो है, नखत बनो होवे तो कोई पान लड़ियोड़ो होवे, बोंडी पर खाईड़ी होवे, झेर निवण कर ले, बाकी आ पेट री बीमारी को कर करी नखत बना। पेट री बीमारी काई नखत बना तो कई सरा, कई सरा भूत रा भूत काढ दिया। पेट तो कितो गया, वो भूत काढनो। अरे, तो बीज आगा। हाँ। धींगाणे। हाँ। अस्पताल घाल दी सा गाड़ी। अल्लाह, अल्लाह, कहता, कहता। कहता, कहता ले जार भर्ती कर ली। हाँ। एक्सरा देखसरा कर लिया। अरे, अरे। बीमारी समझ में को आई नहीं। अल्लाह। अब दूसरे दिन डॉक्टर कह्यो, 3 दिन धणी बो ने बैठो न हो गया। हाँ। गोपाल जी री माँ ही गर्मी में मरे। जय हो। अब भाई बडोड़ा आया बजरंग जी। हाँ। छोरी री हालत देखी। हाँ। और बेहोश और पड़ गया। अल्लाह। जणे कान खोंचिया, पाणी पायो। हाँ। कयो, कयो के गैस रे बण गयो नी, जिके रे कारण गर्मी में पड़ गया। पड़ गया, पड़ गया। बजरंग जी जको छोरी दुख पड़ गया। हाँ सा। कयो भगवान, क्या पंछी आदमी। हाँ। आपरो झर्रो सुआ, मिठाई रे सुआ धंधो को करे नी कोई। हाँ, हलवाई रो काम करे। अरे, जिको ने तो अणे, बोने कह दे के भाई चीनी कित्ती पड़ी, बेसन कित्तो पड़ी, बूंदिया कित्ते किले रा, 100 आदमी में हारी। हाँ। बे बता सके, पेट री बीमारी कोकर बतावे? पेट री बीमारी तो डॉक्टर ही बतावे। अरे भाई ने मुरचा गत आई नी, जण गोपाल जी दौड़िया, कान खोंचिया, पाणी रो छोटो दियो, चेतो करायो के इयो पड़ियो पार थोड़ी पड़ी। हाँ, नखत बना रो नाम लेवो, बेड़ो पार करी बे। दूसरे दिन कह्यो, लो भाई, ऑपरेशन होई। अल्लाह। लाओ बाई ने। हाँ। अब ले गया नी बाई ने, जिकी टेम रे मोने गोपाल जी बूकियो पकड़ ले गया के आ बाई। हाँ। के आ इंदिरा बाई कोनी। अल्लाह। इरे कोई बीमारी कोनी। अल्लाह। लिखा पढ़ी कर दो मैं। हाँ, डॉक्टर दिमाग चेंज हो गयो। अब गोपाल जी मन मन में कहे, बना न्याल कर दिया, मुं ही आचा तो। ए, मारो तो मान राख दो बना था। कहो हमें। हाँ, ये तो मने कई करनो है, पेट ही थोड़ो थोड़ो कम दुखे, क्यों ग्लूकोज चढ़े। हाँ। और ग्लूकोज चढ़े नी जणे पाणी कमी नी आवे। शक्ति आ जाए। अरे, नाड़क्यां में पाणी भरीज गयो, जण पेट रो दर्द कई कम हो गयो। हो गयो। अब कहो डॉक्टर कह दियो, सा ई बाई रे तो मैं छुट्टी कर दां, भले थे कहो तो हाथों हाथ, ई रे कोई बीमारी कोनी। अरे रुके माथे कर दां दस्तखत। अब धणी बहू राजी होया। आहा। और अस्पताल रे मोने हाकल होई। आहा। गोपाल जी री बींदणी ने। हाँ सा। कहो रे दुख रा भोगो। आहा, बीकानेर भीनासर धाम माथे कहो थाने ले जिया बटे। हाँ। रामनाथ जी महाराज है। हाँ। बीने बूकियो पकड़ जीत दान दीवड़ो बेटी रा बाप, आ बाई की तीख है। जय हो। ले जा धाम माथे। जय हो। 10 किलोमीटर आगे है तो भीनासर लारे ही हो नी। पण आगे अस्पताल जावणो जरूरी। जावणो, जावणो, आगे घणा ही गेवड़ा है, बटे घणा ही उल्टा है। उण जागा नखत बना री धाम आवे। आवे, आवे भीनासर। और किसी प्रकार री महिमा बणे धणी री और कई बठे लूणाला भीख जी नाई आयोड़ा। आहा। और अठीने रामनाथ जी महाराज जिका पहली कुंभो बाबो कह्या करता। आहा। जिका ने जीत दान दियो, नखत बना बूकियो पकड़ बैठा करिया। आहा। अरे नाटा भागा ने अरे भागा तो धाम सीधा रे। अरे धाम नखत री धाम, अरे सीधा री। हाथ जोड़ ने, हाथ जोड़ ने शीश निवावे। विराटी के नैणों में, के नैणा सूं नीर झलकावे। अरे ये लो ब्राह्मण रो, ये लो ब्राह्मण रो 16 की सुण ले। हाँ, ए देशनोक रा परचा गुरु कृपा साउंड में मिलेला। सिंध गुरु तारू राम जी सोनी, रिकॉर्डिंग मास्टर और गायक कलाकार सीताराम जी पंचारिया, मियाँपुर वाला, रेवे गंगाशहर, नोखा रोड, पुराना स्टैंड, सिवाय बस्ती। ढोलक पर साथिया अमानदीन जी, ए मुंडवे वाला, और अठीने बलदेव जी राणा और माथे राशीसर वाला, ए जिंजा बजावे भैर जी देशनोक वाला। ए परचा है भाया, देशनोक रा ब्राह्मणों रो, और नखत बना री धाम धुंगासर माथे जावे, बठे धाम माथे, और गोपाल जी बना ने याद करिया, वो जगह बना प्रगट, और किसी प्रकार रा मुंडे बोल नहीं बतावे करते हुए। अरे म्हारी अगरबत्ती रे धूप बीरा करजो, अरे करियोड़ी अगरबत्ती ने करियोड़ी अगरबत्ती रे एड़ी नहीं जावे। अरे परचो नखत रो, परचो ए सिद्धां रो पल में ही दीनो। प्रगट ने परचो जियो दीनो, फिरा म्हारो सेवक ने म्हारे सेवक ने दुख नहीं पावण दूं। अरे हुकम धणिया रा, हुकम सिद्धां रा सिद्धराव जोड़े। बोले धुणे रे श्याम की जय हो। नखत सिद्ध बना की जय हो। नाठा भागा हॉस्पिटल हूँ छुट्टी ले और भीनासर धाम आ गया। आ गया, आ गया। बना री ए हे, अगरबत्ती भगती करी और भभूति दीनी। हवो। किन्या रे दूध उफणते माथे छोटो दे। हाँ, पाणी रो। इसी प्रकार आराम आ गयो। हाँ, आ गयो, हाँ। अरे, क्या भायां प्रेम करो तो धणी हूँ नखत बना हूँ एड़ो करो। हाँ। केड़ो? केड़ो? क्योंकि अंग्रेजी इंग्लिश तो बोल को जाणां। जय हो। जे हिंदी बोलां तो ही यहाँ से फरलांग लगाई बुझ जा पड़ियो। इंग्लिश में आतंक है। हम इंग्लिश में एड़ा एड़ा शब्द है, डिश मने चमचो। जय हो। What is your name, name मने। हाँ। नेम कने कैसे डलू दिया, बस काई बोला, नेम है, नाम है, बस और काई है। नाम तो राजस्थान में हगला जाणे बना री कृपा। अब भगतां, हाँ, प्रेम हुए तो नखत हूँ एड़ो। हाँ। केड़ो? केड़ो? दूध और पाणी जेड़ो। ए हे, ऊपर से दूध में पाणी। अरे। आता ही को जाणे आज दावण दियो है। क्योंके पाणी है जको। हाँ। पिए जको ही बूझ होवे। अल्लाह। दूध देख तो। हाँ सा। दूध कयो पाणी ने के देख। हाँ। थारो वर्ण काळो है, मारो वर्ण धोळो है। तैं प्रेम मिनखां हूँ हाचे मन हूँ को करियो नी, हाचे मन हूँ प्रेम करियो है जिको मैं। हाँ। मारो वर्ण देख ले, थारो वर्ण देख ले, ऊपरले मन रो वर्ण ही भगतां मिनखों रो ही छोनो को रे नी, आई है, देख लिया। जय हो। क्या? हाँ। ऊपरले मन रो प्रेम है जिको पाणी काळो है। वीरे दाड़ में ही काळो बैरी रे। जय हो जेठमल जी, रात रा फोन करो, बैठो ही रहे यो चातरो खंचूड़ो। हाँ। खीजवार ऊंट फिरे ज्यों झूठ में बे ठालो फूलो मुंडो ऊपर ने करूड़ो। हाँ, काढ़ी, हाँ। छोदड़ो काचर काढ़े जो। जय हो। दूध कह दियो पाणी ने के तैं प्रेम को करियो नी, प्रेम करे जणे हाचो कर। हाँ। और मैं में रळ। जय हो। मारे जेड़ो जेड़ो थारो वर्ण बणा दूं। माऊं पसवाड़े बे तो काळो ही रही। अब पाणी कयो भाई, आज रे बाद में ऊपरले मन हूँ के हाचे मन हूँ मने ठा को लागो नी, आज ले थे हूँ हाचे मन हूँ करूँ। जय हो प्रेम। प्रेम। तो रळ मैं में। हाँ। दूध और पाणी रळ गया। रळ गया, रळ गया। अब भगतां 1 किलो दूध में 10 किलो पाणी घालो नी, जणे काळो कदी को दीसी न धोळो ही दीसी। धोळो ही दीसी, चा तो मोळी बैठी पण धोळो ही दीसी। ओए तो भाई खोखो पाणी। कड़क मिट्टी को। हाँ, हमें सारी टाइम है, दूध फाट जाला, दूध नहीं फाटेला तो हियाळो आंख फाट जाला, बड़े दूध वाला रे। चा लियो टाइम, मानो कहण रो मतलब वो है। तो वी जगह। अरे! दूध और पाणी रळिया और दूध पूछ्यो पाणी ने के हमें। हाँ, हमें बोल भाई। प्रेम करियो हाचे मन हूँ। हाँ। घराला दूध पाणी रळा परो टोपी चढ़ावे बास्ती ऊपर। जय हो। आजकल गैस वाला चूल्हा फर्राट उपड़े। ए हे, रेडीमेड, रेडीमेड। दूध कयो पाणी ने के हमें। आगे नहीं ले मैं दोनों ही। पाणी कयो निर्भय हो जा तू। अल्लाह। बंदो लड़ने, झगड़ने, मरने तैयार है आगे। मारे तो तड़का सिपे थे के निर्भय हो जाओ, मैं को हिलो रहा। अब हाँ। दूध और पाणी आपतरी रे मांयने पाणी और अग्नि लड़ता लड़ता अल्लाह। पाणी हूक गयो। ओहो। और दूध रे लागी गर्मी। हाँ, हाँ, हमें आया भाई साहब। गर्मी लागी नी जणे झिझकर जाग्यो। जाग्यो और टिल्ड के चढ़ गया, टिल्ड के। अरे फदके चढ़ गयो कूद कूद रे भाई, ओए भाई, आय भाई, माथो घाले। भाई गम गयो, भाई गम गयो। अब गनाटी चढ़ परो, और टोपी रा पकड़िया कोना। आहा। नीचे जोण वास्ते भाई डरतो कठे ही नीचे कूद गयो। आहा। देखणे वास्ते नीचे लड़ियो नी जणे घराला ऊपर भर लोटो पाणी थरकायो के दूध उफणे है, दूध उफणे है। टेको, टेको पाणी। पाणी चेपियो और दूध बाथ घात मिलियो के भाई हूँ तने जोण नीचे जावतो और तू ऊपर हूँ आ गयो। हमें जीसर होया भाईड़ा, हमें हाँ आयो मन तो। बाथ घात मिलिया, प्रेम होए तो भाइयों दूध और पाणी जेड़ो। जय हो। अब आजकल ऐसा प्रेम ज्यादा करे। अरे सीधा प्रेम कर लियो। कर लियो। आ किन्या रो भभूति देता ही पेट ठहर गयो। ए प्रदीप जी बड़े स्टेशन माथे बैठा रहे, हवे जे कलाकारां री सेवा करे, चाय पावे। लखदा दी है तो। देखो से। सेवा करुड़ी वाली कदी को जावे नी। वाह, वाह, वाह। अगरबत्ती करुड़ी केरी निर्फल कदी को जावे नी, कर ठा कर लिया। जय हो। सनमुख बना कयो। आसा, के जिके मारी अगरबत्ती, मारो धूपियो, हाँ। करियो है जिके रो एड़ो कदी को जावे नी रे भाई, देर लाग जावेला, बाकी अंधेरो नहीं है। देर है, पण अंधेर नहीं है, बना रहे। हाँ, बी जागा। किया चंपालाल जी, विश्वास है नी आपने तो? वाह। किन्या? हाँ। आराम आयो नी जणे, रात भर विचार कर लियो घरों के अठे ही बैठा। अल्लाह, का तो हॉस्पिटल को छोड़ता नहीं, का अठे ही बैठा। अरे रात ने शाम री टाइम में बाई ने जीमाई, आधी रोटी जीम ली। देखो, ऊबा घड़ी विश्वास होयो है नगत। अरे, 3 दिन रोटी खाई और घरों ने विश्वास होयो। हाँ। दूसरे दिन सुबेरा फेरी लगावे और कई देसणो कावे, कई केवे, देखो नगत। कह दो, कह दो। अरे सेंदे प्रगट हुक्म दे गया रे सोलंकी सिद्धराव। सेंदे प्रगट हुक्म दे गया रे सोलंकी सिद्धराव। अरे म्हारी महिमा, म्हारी महिमा रे करी अपरंपार। पर थारो पार नहीं है बिरामण बीरा, महिमा नखत री कर दीनी रे। हाँ, महिमा सिद्धां री रे बिरामण म्हारी कर दीजो। म्हारा परचा अपरंपार। देसणो गाम रो। अरे माँ करनी रामो सिद्ध, ए सोलंकी बनाया बियावो। माँ करनी रे सोलंकी सिद्ध आविया। अरे बैठा धाम रे मोय, उतरा दे किनारे वो, अगुणो मिंदर रे सिद्धां रो आप बनायो। और महिमा गावे सीताराम, ये देसणो करो परचो। ये महिमा गावेला सीताराम, परचो देसणो करो। तारू राम जी रा ब्राह्मण ओ लाडला, तारो गोपाल राम जी नाम, अरे बजरंग जी बाई ने, अरे परचो दियो रे नगदीश, ए देसणो गाम में। अरे अजब महिमा सोलंकी सिद्ध थारी है, अजब महिमा सोलंकी सिद्ध थारी है। मारो गढ़ चारण वालो राम, कानू सिंह रा लाडला, थारी कालिया नागी ऊपर गाम, भभूता सिद्ध रा पोतरा, सोलंक्यां री ढाणी। सिद्ध सोलंकी महाराज की जय हो। जय बोलो नखत सिद्ध बना की जय हो। तो भगतां एड़ो परचो देसणोख में दियो और सेंदे प्रगट हाजर होर कियो रे भाई मारी मेमा बधाई। हाँ। ना तो प्रसाद रो भूखो, ना पैसों रो भूखो, नखत एक प्रेम रो ही भूखो है। जय हो। मारी जित्ती मेमा, हाँ। मारी जित्ती कीर्ति बधावेला, थारे मनोकामना पूरी होवेला रे भाई ब्राह्मण। जय हो। तो भगतां इत्ती केर बना अलोप हो गया। हो गया। एड़ो परचो देसणोख में तारू राम जी ब्राह्मण री पोती री जान बची। बची। और अस्पताल में ही उत्तर दे दियो रे भाइयों के ईरी अपेंडिक्स री नाड़ दुखी कोनी। हाँ। क्यां बो पल में कूंची फोड़ दे, डॉक्टरां रा मेंड खराब कर दे, जको कैंची कतिया मोई छोड़ दे, ठाला फूला ऑपरेशन। अल्लो, अल्लो। एड़ो परचो देसणोख में दियो। दियो। कई दिनों याद आवे के बा कैंची कठे, के बी फलाणी रे पेट में ही रहेगी बा तो। एक्सरो करे ने एक्सरे में देखे के कैंची तो अठे पड़ी है, अलमारी कठे पड़ी है। बोलिए नखत सिद्ध बना की जय हो। जय बोलो देसणोख करणी मात की जय हो। अरे चाय होई। वाह, तार थी। अरे हाको भारी है नोखा तहसील में। जय हो।